ठीक सै, हार बणवा देगा तो तेरी ए बड़ाई मारूंगी सारे किते, अक मेरे देवर नै हार बणवा के दिया है। करूंगी बात, जिकरा चलाऊंगी। हाँ हाँ, मुझे सब पता है तुम कितनी पढ़ी लिखी हो और कितनी नहीं। जब भी तो भाभी के पीछे पड़ी रहती हो और अब मेरे पीछे पड़ गई आके। और मैं भी किन तै उम्मीद लगा रही हूँ। वो आया था ना वो देवर, वो सही लग गया मन्नै। मम्मी, अब चुप हो जाओ या लड़ती रहोगी? भाभी पूरा दिन काम करके ना थक जाती है, और दो रोटी तुम खुद बना के खा लोगी तो क्या हो जाएगा? उनके पीछे पड़ रही हो, मेरी रोटी नहीं बनाई। मंजीत बेटा। हाँ माँ। या इसी भुंडी गर्मी पड़न लाग रही सै। अरे यो कूलर हो गया खराब, मन्नै तो लागै गर्मी। कूलर ल्या दे एक। कूलर किब ल्याया जा माँ? क्यां तै? घर का खर्चा भी तो चलावां, यो कित तै चलावांगे माँ? 8000 रुपये सैलरी मिलै है, इतने का कूलर आ जाएगा? हाँ भाई, घर का खर्चा तो चलाणा पड़ेगा, और कौण चलावैगा? कूलर खातर रुपये कोन्या तेरे पै? सस्ता लिया। इब इब का काम चला ल्यो, अगली बार कूलर ले आवांगे। बेरा नी भाई, तेरे रुपये कड़ै जा हैं, इतना तो घर में खर्चा भी कोन्या, तीन आदमी सां, वा छोरी तो आड़ै सै भी कोनी। ले माँ। चाह आ गई, चाह पी ले माँ। कूलर भी आ जाएगा टाइम पे। अच्छा, कूलर ल्याण की बात हो रही है के? हाँ। कद ल्याओ फिर? बूझ ले इसनै, यो तो नाटा नूटी कर रहा है। क्यों? नाटो क्यों हो? कूलर तो चाहिए, गर्मी कितनी पड़ै है। तो खर्चा कितना, खर्चा नै भी तो देख, महंगाई के हिसाब तै। 8000 रुपये मिले हैं, कूलर लिया उसमें। तेरी तनख्वाह ना बधै बेटा, इतनी ए रहेगी। डट, मैं बात करूँ हूँ। कूलर तो ल्याणा है, एसी ल्याण की थोड़ी ना कहवां हां। अर वो भी किस्तां पे मिलै सारी चीज। ले आओ डाउन पेमेंट। तो अगले महीने में ले आवेंगे ना, इसनै ठीक करवा लेंगे, यो धरया। के कह है? ठीक करवा देंगे? कै बै तो ठीक करा लिया यो, यो ना होवै ठीक, नया ल्याणा ए पड़ेगा। माँ, देख तलै तलै हंसै है, इसकै कान पे मार जद समझ में आवैगी इसकै। घणी छो में ना होवै, ल्या दूंगा इब कै तनख्वाह मिलेगी जब। न्यू तो कह दी ल्याऊंगा कूलर, कद ल्याओगा? गर्मी चली जाएगी जद ल्याओगा के? बेरा ना बेबे। समझा दिया कर माँ, सारी हाण कलेश करणा भी अच्छा ना हो है। मैं तो कित नै कलेश करूं? जब कह दिया ना ल्या दूंगा तो ल्या दूंगा। हाँ तो ल्याओगा जद देखूंगी। फेर इब रोटी खा कोन जा के, भाज लिया मुंह ठा के। कह दे तै इसकै छो उठै सै। ए माँ, इसनै के बेरा, ठीक है। अर तू कह दिए फोन करके नै, ले आओगा कूलर। अर कित नै रोटियां की जरूरत है, उड़ै खाओगा कैंटीन में जाके, जो इसनै पसंद सै, घर की रोटी थोड़ी ना भावै है। ठीक सै, तन्नै बणाया के ना किमे? ना, मन्नै किमे ना बणाया इबै। तू बतावै भी तो कोनी के सब्जी खाणी है, घिया बणा द्यूं तो वा अच्छी लागै नै, दाल बणा द्यूं तो वा अच्छी लागै नै। तेरे सारी बार ये पचोल रहे सै, सब्जी धरी किमे बणा देंदी, वो टींगर भूखा लिकड़ गया। चटणी बणा ले। माँ, चटणी गर्मी में भावै है के? ऊंई पेट फूक ज्या, गला और न्यारा दुखैगा सारे दिन खा खा करके नै। पनीर ल्या द्यूं? तू कह नै तेरे बेटे नै पनीर ल्यावै, बणाणा तो मन्नै ए सै नै, पर कदे ल्या के तो कोन दे, ढंग की सब्जी ए ना ल्यावै। ठीक सै, तमनै तो सांझ नै मंगा दूंगी, बणा ले। बताऊं, थारी के आदत है, तमनै तो फ्री की सब्जी भावै है। हाँ, किसे कै कैरी लाग रही है, वे तोड़ ल्याई, घिया लटक रही है, वा तोड़ ल्याई, ये चीज भावै है तन्नै तो, रुपये खर्च करके तम राजी कोन्या। और फ्री में आ जा सब वो। तो फ्री में सै, पड़ोस में तै तोड़ के ल्याओ, मांग के ल्याओ। पड़ोसण इसी कोई भली कोन्या जो फ्री में दे दे, एक दिन दे दे, कोई दो दिन दे दे। तू तो लासी भी मांग के ल्यावै है, बेरा है मन्नै। जदे तो थोड़ा दूध घलवावै के दही ना जमा ले कदे। फिर तेरै सुहाण कोन्या। क्यों? मैं के कहूँ हूँ? मान ले किमे चीज घर में आवेगी, मैं एकली थोड़ी ना खाऊँ हूँ, थम भी तो खाओ हो। ए ठीक सै, जा टिकड़े पाथ ले जाके मेरे गेल, लेड़े ना म्हारै। हाँ, न्यू और कह दे टिकड़े पाथ ले, आराम तै कोन बोल्या जा तेरे तै भी, अक रोटी बणा ले। काहे का बकूं? क्यों, चाह ना बणा के दी के? सिर खा रही मेरा बेफालतू में। हाँ, मैं तो किम्मे कर लूँ, तमनै तो दिखे ही कोनी। तू तो खाट पे बैठी रह है, करया कर जद बेरा पटेगा, गर्मी में पसीना आवे है। हाँ, मैं ए करे जांगी सारी उम्र काम। तन्नै क्या खातर ल्याए थे? आड़ै शीशा में जड़वाऊंगी तन्नै। निरभाग सी भड़ भड़ बाजे जागी, किमे करण की ना धरण की। ले ले, यो भी उरै ए पड़ा है, इसनै भी मैं ए ठाऊंगी। न्यू नी घर का कोई और माणस काम भी कर ले तो। दोनों झाड़ू उरै फूक राखी हैं बुढ़िया नै, अर फिर कह दे ना तो न्यू कहेगी, "झाड़ू कित सै ए?" झाड़ू ठिकाणे धरोगे जद तो पाऊंगी, ये लकड़ी देख। भाभी, राम राम। राम राम देवर। यू के कर रही हो तुम? के करूं, घर का धंधा फूकूं, बैठ जा। भाभी, भैया दिखाई नहीं दे रहे, कहाँ गए आजकल? कित जाण नै ठोड़ है तेरे भाई नै, लिकड़ रहा है धंधे पे। सवेरे जा है, सांझ नै बड़ै है, अर कदे भी रुपये मांग के देख ले उस कनै, आना भी ना पा, न्यू कह मेरे धोरै तो इतने ए सैं, के कर लूं उसका मैं? अरे भाभी, 8-10 हजार रुपया में होवे क्या है? गलती भैया की भी ना है, पूरे घर का खर्चा अकेले वो ही तो चलावे है। अच्छा देवर, तू कितने कमावै है? मैं तो भाभी भतेरे कमा लूँ, 50-60 हजार रुपये तनख्वाह मेरी तो महीना की। अच्छा। हाँ। तेरी तो होणी थी, क्यों तेरी तो आवाज ही बदल गई, बेरा ना किस ढाल तो तू बोले है। भाभी, मैंने तो मेरठ तै पढ़ाई कर रखी है, आवाज तो बदलनी थी। ले ठीक सै, मेरे तो समझ में आ जाए, समझ में ना हो तो फिर मैं के बात करूँ तेरे तै। बता के काम आया था? भाभी, काम के, वो उम्र सी हो रही है, मतलब ब्याह ब्याह सा करवा देती। अच्छा, तो ब्याह की बात करण आया है, रिश्ता करवा दूँ तेरा? हाँ भाभी, देख लो किंघे ही जुगाड़ सा लग रहा हो तो। अच्छा, बोले तो न्यू हो जणू तन्ने खुद पसंद कर राखी हो, सै के कोई तेरी निगाह में? ना भाभी, करा हा एक छोरी ते प्यार, देगी धोखा वो, अब तो तुम ही मेरे साथ। अरे, इब मैं रिश्ता करा दूँ, तू धोखा दे देगा तो उसने? ना ना, धोखा क्यों कर दे दूंगा मैं? ले ठीक सै, करूँगी बात मेरे पीहर में। कोई तेरे ढंग की, तेरे लायक कोई मिलेगी ना, तो करवाऊँगी तेरा रिश्ता भी। फिर न्यू बता, मैं तो रिश्ता तो करवा दूँगी तेरा, फिर तू मेरे के काम आया? तेरा किमे सहारा तो होणा चाहिए म्हारा भी। ले भाभी, यू किसी बात कर दी तन्ने? तेरे तै गले का हार बनवा दूंगा, तू एक बार बोल तो सही, एक बार करवा दे बस तू मेरा। ठीक सै, हार बनवा देगा तो तेरी ए बड़ाई मारूंगी सारे किते, अक मेरे देवर ने हार बनवा के दिया है। करूँगी बात, जिकरा चलाऊँगी। हाँ भाभी, मन्ने ना तेरे जिसी बहू चाहिए, कति सुथरी। ठीक सै, सुथरी ढूंढांगे। अर मेरे जिसी का के करेगा, उसके समझ में भी ना आवेगी तेरी भाषा, तेरे जिसी टोह के ल्यावेंगे, तेरी ढाल बोलेगी, तेरे भी समझ में आवेगी, उसके भी समझ में आवेगी। चाल भीतर चाल, चाय बनाऊँ तेरी खातर। हाँ। अर मेरी सासू बैठी है, उसतै ना जिक्रा कर दिए अक मैं ब्याह की बतलाई सै। ठीक है भाभी। ठीक है, इसी सै वा बुड्ढी, सारे किते पो आवैगी। शालू। हाँ भाभी। के करे थी? कुछ ना कर रही, फोन चला रही थी। फिर फोन में भी किमे देखती होगी, किसे का फोन आ रहा था के? ना ना, बस ऐसे इंस्टाग्राम चला रही थी। ये फिर भी कोई तेरा दोस्त बन रहा हो, मन्ने कोनी बतावे के? ना भाभी, दोस्त वोस्त तो ना है अभी। ले, बाहर रह के आगी, पढ़ के आगी, फिर भी कोई दोस्त ना बनाया? भाभी, अभी उम्र ना इन चीज़ों की, अभी खेल कूदने की उम्र है, इन्हीं में सही हूँ मैं अभी। अच्छा, फिर ये फोन क्यों रख्या करे? गली में ही खेल लिया कर बालकां गेल। भाभी, पढ़ाई करती हूँ मैं बाहर, तो फोन तो लड़कियों को रखना जरूरी है ना। ले कोई बात ना, आजकल तो जमाना घणा ही आगे जा रहा है। एक आधा दोस्त बना भी ले तो के जा है, बतला ले, राजी खुशी की बूझ ले, के हो गया फिर? तुम कहना क्या चाह रही हो, साफ साफ बोलो ना। हाँ, तो समझे तो तू सारी है, है ना? देख, मैं न्यू कहूँ थी, वो भी तेरी उम्र हो रही है ब्याह ब्यू की, पर मैं ना चाहूँ माँ इब तेरा ब्याह करे। थोड़े दिन किसे ते मिले, बोले, बतलावे, जद समझ में आवे, जद ब्याह करना चाहिए। न्यू थोड़ी ना घर के कह दे ब्याह कर ले। देख, मन्ने कर लिया तेरे भाई के साथ ब्याह, के सुख मिला मन्ने? क्याहें का सुख कोनी मिला। मैं न्यू कहूँ थी, वा काकी सै ना, उका भतीजा आया था मेरी काकी का, अर तेरे बारे में बूझ्या था। न्यू बोला, कित रह वा आजकल, दिखदी ए कोन्या। फिर मैं बोली, आण आली सै एक आध दिन में। अर मैंने तो कही ए कोनी के आ जावे ना, तो वो ने जांदा ए कोन्या। अर तू कह तो तेरी बात कर द्यूँ उसते। भाभी, अगर मम्मी और भैया को पता लग गी फिर? ले, उनने कौन बताओगा, तू बताओगी के? और तुमने ही बता दी फिर क्या होएगा? मैं पागल सूं के मैं बताऊंगी? अर वो तो ऊँ भी कोन बतावै, वो छोरा तो बहुत शरीफ सै, मैं कहूंगी ना वो एक काम करेगा। इब तू हाँ कह दे, देख तेरे भले की कहूँ हूँ, घूम आया करे। अरे घर में पड़ी रहे, गर्मी में सड़े जा है, वो तने घुमा ल्याओगा किते बाहर। मैं तो खुद बोर होगी यहाँ पे बैठे बैठे, लाइट यहाँ पे नहीं आती, पंखे एसी यहाँ पे नहीं है, बाहर मैं कम से कम अच्छे से तो रह रही थी। ठीक है, गर्मी तो घणी सै गामां में। अर ऊँ भी तेरे भाई तै कही थी कूलर ल्या दिए, ल्यावे कोनी वो। अर उकी भी के बाट देखां सां आपां, तू न्यू करया कर, वो के है आजकल के फैशन सा चाल रहा है, स्विमिंग पूल, उड़े हांड आइए, गर्मी कोन लागेगी तने। भाभी, वो सच में मुझे स्विमिंग पूल में घुमाने ले जाएगा? तू हाँ कहे तो फिर मैं नंबर द्यूँ तने उसका। ए भाभी, तुम ही बात करके बुला लो ना, मुझे तो शर्म आएगी अभी बात करने में। ले, शर्म के आओगी? कह दिए मैं शालू बोलूँ हूँ, जिसते तू मिलना चाहवे था, आपे समझ जाएगा वो, इतना पागल ना है। ठीक है भाभी, फिर तुम मुझे नंबर दे देना, मैं उससे बात कर लूँगी और बुला लूँगी। और मैं घूमने जाऊँगी ना, तो मम्मी को समझा लेना और भैया को भी मत पता लगने देना कि मैं उसके साथ घूमने गई हूँ। ठीक सै, किमे बहाना बना देंगे फिर, ठीक सै ना, कह दूंगी मैं उसने, तेरे धोरै फोन कर लेगा, नंबर दे दूंगी तेरा। तू तो कोन करे, वो तो कर लेगा। हाँ, हाँ, भाभी, तुम सही कह रही हो। माँ तै मत ना बताइए। ना, ना, मैं ना बताऊँ, मैं तो मम्मी से खुद डरूँ। हाँ, तो ठीक सै, बताने की कोई जरूरत ना है, मैं काम कर लूँ। चला ले तू फोन। नंबर दे दियो उसे ध्यान से। हाँ, ये मेरा फोन चार्जिंग में लाग रहा है, इब नंबर मिलाऊँ मैं उसका, तेरा नंबर भेज दूंगी उसके धोरै, बात कर लिए तू। और बाजार में जा, मेरे खातर भी किमे ले आइए फिर। पहले मैं तो घूम आऊँ। हाँ। भाभी जी मेरे से ऐसी बात बोल तो रही हैं, कहीं ये मुझे जानबूझ के फंसवा ना दे। शालू। हाँ मम्मी। के करे बेटी बैठी तू आड़े? कुछ ना मम्मी, लाइट आ नहीं रही, बोर हो रही हूँ, बैठे बैठे फोन चला रही थी। इस फोन ने तो कर दे टाल चलाण की, अर पढ़ ले बेटी किमे, किताब ठा लिया कर को घड़ी, आड़े आए पीछे तो तू हाथ में ना ठावे किताब ने। मम्मी, 2-4 दिन के लिए तो मैं घर पे आती हूँ, उसमें भी पढ़ाई करूँगी क्या मैं? वहाँ बाहर तो हमेशा पढ़ती रहती हूँ मैं। तो बेटा, आड़े भी तो देखना, जब तो नौकरी लागेगी, अक फोन में देखे तो लाग जाएगी नौकरी? फोन चलाने से तो नौकरी मिले। यो तो बेबे पहली बार सुण्या हमने, अक फोन चलाणे तै नौकरी लागे है बालक। मम्मी, पढ़ाई लिखाई ना जब ही काम आवे जब फोन चलावे, फोन में भी पढ़ाई लिखाई होती है। अच्छा ठीक सै बेबे, मैं मेरे माँ बापां ने ना पढ़ाई, थम भतेरे पढ़ा दिए, थमने ज्ञान घणा है। तुम भी चलाओगी फोन? मन्ने इसका न्यू ए ना बेरा क्यूकर चालेगा यो। आईफोन है एप्पल का। थम ए चला ल्यो बेटा, बाण भाई, अर तेरी भाभी ने चलाणा सिखा दे। इब न्यू बता, रोटी पाणी खा ली के ना तने? हाँ, खाना तो मैंने खा लिया, भाभी ने खिला दिया था। के बणाया सै? भाभी ने आलू बैंगन बनाए थे। सारा दिन इसने तो यही भावैं सैं, मन्ने तो एक धेला के को लागे नहीं है। तुम क्यों भाभी के पीछे पड़ी रहती हो? भाभी ने अच्छा खाना बनाया, खाया तुमने, नहीं खाया? हाँ, तेरी भाभी अच्छा खाणा बणावै सै, मन्ने बेरा सै, जिस तरह मेरा छाती कै पां ला रही है वा। तुम जानबूझ के भाभी को सुनाती रहती हो। भाभी तो ठीक है, सारा काम करती है बेचारी घर का। और 2 दिन हो गए तन्ने आई ने, राजी बोलदी होगी, ज्यां तै लागे है। पहले देखी थी किस तरह खसी राख्या करदी। मेरी साथ तो ठीक से रह रही है, अब तुम ही पता ना क्यों पीछे पड़ी रहती हो उनके। हाँ, मैं ही पाछे पड़ रही हूँ थारे ननद भाभियां के। बुढ़ापे में ना तुम्हारा दिमाग चल रहा है शायद। बुढ़ापा में बेटी सबका ही चालै सै, बूढ़ा थमने भी होणा है। हम तो किसी के पीछे ना पड़ रहे, तुम ज्यादा हमारे पीछे पड़ी रहती हो। ठीक सै, मैं तो तन्ने बढ़िया ही शिक्षा देऊँ हूँ, अर किमे माड़ा मोटा गेल गेल काम धंधा भी सीख ले घर का, अगले घर भी जाणा तन्ने। मम्मी, मेरे से ना अगले घर जाने की बात मत किया करो अभी, ना ही मुझे अगले घर जाना। और वैसे भी ना, मैं बाहर पढ़ रही हूँ, तो अच्छा खासा लड़का बाहर देख लूंगी, जिसके घर में नौकर चाकर होंगे, ना कि मुझे खुद रोटियां बनानी पड़ेंगी। बेटी, ब्याह तो करवाणा पड़ेगा, बाप के घर कितने दिन पार पड़ेगी? इब पढ़ लिख के ना नौकरी लाग जाएगी, के करेगी? वो तो मैं तुम्हारे धोरे रहती ना हूँ, अगर रहने लग गई ना तो तुम तो मुझे धक्के दे के भगा दोगी। कितना काढ दे बेटी, किसे ने भूंडी ना लागती, पर बाप के घर में खटावें भी कोन्या। जब मैं कह रही हूँ मुझे शादी अभी करनी नहीं, तो नहीं करनी। अभी मैं पढ़ाई लिखाई कर रही हूँ। तो तेरी पसंद का ना करण दूँ मैं, म्हारा ना चालै या? मम्मी, ये ना मॉडर्न जमाना है और आजकल ना लव मैरिज की जाती है। लव मैरिज मतलब अपनी पसंद की शादी। और तुम गांव की हो, तुम्हें क्या पता लव मैरिज क्या होती है? ए बेटी, गामां की बेशक हूँ, ज्ञान सारा सै मन्ने, our new ना सोचे मेरी मम्मी अनपढ़ है। तन्ने बेरा सै, पढ़े लिखे ने फेल करूँ हूँ। हाँ हाँ, मुझे सब पता है तुम कितनी पढ़ी लिखी हो और कितनी नहीं। जब भी तो भाभी के पीछे पड़ी रहती हो और अब मेरे पीछे पड़ गई आके। बहुत जबान काटे छोरी, लागे मन्ने पिटेगी मेरे धोरे। इब बहू नै आड़े आके नै छोरी की भी जबान खोल दी, मैं इतनी डरया करदी बहुत घणी। बेरा ना मेरे बाबू ने के सोच के ब्याही थी इस घर में, क्यां का तो सुख ना देख्या। न्यू कह सै कूलर ल्याऊंगा, पंखे ताईं चालै कोनी ढूंढ में। अर मैं भी किन तै उम्मीद लगा रही हूँ। वो आया था ना वो देवर, वो सही लाग्या मन्ने। ऊँ भी मेरी ए मेर में बोलै था, के करणा मन्ने, या मीठी मीठी बोले जागी या सालू, मेरा काम निकले जागा। ऊँ भी उनकी तो तनख्वाह भी घणी है, न्यू कहता 50-60 हजार रुपये कमाऊँ हूँ। के करूँगी कूलर का, इब तो उसने पटा के रखूँगी, लार सांसा दे रखूँगी अर एसी लगवा लूँगी इब तो मैं। इब की गर्मी तो एसी में ही सोवांगे। ठीक सै वो छोरा, मेरा तो काम लिकाड़े देगा। अरे बुड्ढी, इनके बेरा पाटेगा। अरे वो तो बाहर धक्के खांदा रहे है, उन्ने तो घर देखे कई महीने हो लिए। ठीक सै, इसका नंबर दे दूँ हूँ, छोरी तै बात कर लेगा, इन्ने भी घुमा ल्यावेगा। मेरा के गेस है, वो भी बाहर तो पढ़े है या आप संभाल लेगी, किमे ना आणा जाणा इन बातां में। ठीक सै, इब्बे फोन काढूं उसका और उसका नंबर भेजूं व्हाट्सएप पर, यो सै मेरी ननद का नंबर, कर लिए बात। अरे चाल जा, तेरे के हो गया? के करण लाग रहा है? के करूँ, या मोटर भी ना चालती इबे। आज ड्यूटी पर ना गया? ना, ड्यूटी पर ना गया, छुट्टी थी। छुट्टी क्यां की थी? मेरे तै तो ना बताई तन्ने अक आज छुट्टी है। बस, इब्बे फोन आया था, बेरा मन्ने भी ना था। या मोटर भी फूकगी के? मोटर भी बळगी। अक बेरा ना और किमी हो गया इसका। बेरा ना इस घर में माणस क्यूकर सांस ले रहे हैं। इन्ने तो छोड़ दे, के इसका ही लाग्या रहेगा, और भी काम होंगे घर में। हाँ, हाँ, बता, के करना? टिक्कड़ कोन्या खाणे के, फेर न्यू कहेगा सीळे हो गए। कसूती गर्मी है भाई। हाँ, तो गर्मी तो सै, तन्ने आज बेरा पाट्या है अक गर्मी घणी पड़न लाग रही है। या भी ठीक करवाणी है, वो कूलर भी लेणा है। कूलर ल्याओगा? हाँ। ना, ना, कूलर ना लेणा इब। तो फिर न्यू के टाइम पास होगा, गर्मी देखिए। जद मन्नै कह दी, कूलर की जरूरत ना है इब। मेरा भाई एसी की कहवै था, एसी ल्यावांगे इब। फिर पैसे कित तै आवेंगे, तेरा भाई तो कह देगा। फिर तेरे तै रपिये किसने मांग लिए? बेरा है उननै, तेरा ब्योंत ना है, नंगड़ है तू तो। वो अपना आप ल्या देगा, उसने हाँ भरी है। तू ही मन्नै नंगड़ कह है, तू मेरे कानी के उन कानी है? तो मेरा भाई कानी बोलूंगी, मेरे कान तो वो ही देख रहा है, वो ही सोचे है मेरी तो। अक एसी लगवा दूं, गर्मी में वही मर जाएंगे, फूक जाएंगे, भूगड़ा सब हुंद जाएगा म्हारा। रोटी पो ली कि नहीं? हाँ, पो राखी सै, उरे घाल के ल्याऊं। किमी या गर्मी अर किमी तू, लाल ताती होई रह सारी हाण। आ जा। आ जा, क्यों, के हो गया इब? इब कोनी जबान लिकड़दी तेरी? अरे रोटी खा लेंगे, क्यों छो में रहे? मैं तो हंसता हंसता छिक लिया तेरे कानी देख देख। घणा ना हंस्या कर बेमतलब नै, ठीक, अटैक आ जाएगा, फिर न्यू कहेंगे मर गया हंसदा हंसदा ही। ये तो सुत्ती पड़ी सै। डिम्पल ए, ए डिम्पल। हाँ। हाँ, रोटी राटी बना ली कि ना? बना ली और खा ली। फिर म्हारी रे? तू बना ले और खा ले अपनी रोटी, बनाई कोन्या जा तेरे पे। के बात बेबे, थारी बना के खा ली, मेरी दो रोटियां खातर तेरे हाथ टूट रहे हैं? हाथ कोन टूट रे, गर्मी लागे सै, जी दुख पावे है, खड़ी होके देख रसोई में। हाँ ए, फिर न्यू तो मैं न्यारी हो जाऊंगी थारे तै। फिर हो ले न्यारी, बेरा पाट जाएगा तन्ने भी, धमकी किसने देवे है? मैं धमकी ना देंदी, समझाऊं सूं तन्ने। तो मैं भी समझाऊं सूं, मन्ने गर्मी लागे सै, ठीक है, सिर में चक्कर चढ़ ज्या है। मम्मी, अब चुप हो जाओ या लड़ती रहोगी? भाभी पूरा दिन काम करके ना थक जाती है, और दो रोटी तुम खुद बना के खा लोगी तो क्या हो जाएगा? उनके पीछे पड़ रही हो, मेरी रोटी नहीं बनाई। छोरी बहुत बोलण लागी, के सिखा दिया इसा इसने? मन्ने तो किमे ना सिखाया, इसकै सारी समझ में आवे है, कितनी गैल पड़ी रह तू मेरे। हाँ, तू ए भरे रखै छोरी ने, समझ में आ गई। मुझे भाभी ने कुछ ना कहा, मुझे भी तो दिखाई देता है तुम 24 घंटे भाभी के पीछे पड़ी रहती हो। हाँ, तन्ने तो घणा दिखण लग गया, भाभी की हजली तू। रोटी घोल के प्या दिया तेरे ती? मुझे कुछ ना पिलाया, जाओ रोटी बना के खा लो तुम अपनी। तो तू भी तो पो सके दो रोटी अपनी माँ खातर, अगर भाभी घणी अच्छी लग फिर इसने बनानी तो ना आंदी, कदे बनाई ही कोनी इसने रोटी। तेरे तो टूट गए, बूढ़ी होगी तू तो, बैठगी खाट पे सराणे मेरे। ठीक सै, मैं किमे भी होगी हूँ, जा अपनी रोटी बना ले और खा ले, मेरा सिर ना खा उरे बैठ के ना। मैं सिर खाऊं हूँ थारा? पाल दिए, पड़ोस दिए, ओड़ जोड़ कर दिए, ये भी ना मैं बूढ़ी लाग सुन, मन्ने तो सुनावे ना, ठीक है, मैं तो को पाली पोसी ना तने, ब्याह करके ले आई थी, ठीक है। छोरा तो पाला होगा मन्ने, वो तो तेरा धड़ में दे दिया। क्यों, मैं कित लेगी उसने? तेरा ही घर में सै। बिठा लिया कर तेरी जड़ में अर कह दिया कर, टूक पाथ देगा तेरी खातर। हाँ, वो भी क्या है, काम का कोनी वो। जा। महारानी तू, मैं तो खा लूंगी मेरी पो कै, तेरे टूट गए। और छोरी, माणस हो जा, बता दिए तेरे ती, कदे बनाऊं तने, बहुत जबान चालण लागी तेरी। ए, तन्ने ना बेरा, पढ़े लिखे न्यू ही बोल्या करे, तन्ने तो जबान ए लागेगी। न्यू कोनी रोटी बना के खा ली, देखा ना कितना छो में आगी। तुम भाभी मम्मी की तो छोड़ो, तुम ये बताओ, तुमने उसे नंबर दिया था या नहीं मेरा? ए, भेजा था नंबर तो मन्ने उसका, व्हाट्सएप पे भेज दिया था, देख लिया होगा उन्ने, कर लेगा। के बेरा रिचार्ज खत्म हो रहा हो, करवा के फिर करदा होगा। भाभी, ये तुम कैसी बात कर रही हो? और रिचार्ज ऐसे कैसे ख़त्म हो जाएगा? जब उसकी 50-60 हज़ार रुपये सैलरी है, तो वो एक साथ करवा भी सकता है, पर उसने तो मुझे फ़ोन भी नहीं किया। ठीक सै, चिंता ना करे, मैं फोन मिला लूंगी उसका धोरै, उसने ना करया तो तेरे धोरै मैं कह दूंगी, फिर मिला लेगा, और ना तो उरे ही बुला लूंगी फिर, ठीक सै। ठीक कह रही हो भाभी तुम, अगर वो फ़ोन ना उठाए ना, तो उसे यहीं बुला लेना आप। और के, न्यू ही करना पड़ेगा। और मैं सुत्ती थी, जगा दिया के ने, न्यू नहीं खुद रोटी बना ले। और तेरी तो रोटी बना राखी है मैंने, ठीक है, जाके खा लिए, रसोई में धरी है, घाल के धर राखी है ढक के। सब्जी क्या बनाई है? जो तन्ने कही थी आलू मटर की, वाए सब्जी बनाई है मैंने तो। हाँ, आलू मटर ना मेरी फेवरेट है। चलो तुम सो जाओ, मैं ना खाना खा लूँ जाके। और के, और वो बुड्ढी ने कह दिए, उरे नहीं आ जाएगी दोबारा। ना आने की, तुम सो जाओ, अगर आएगी भी ना तो तुम उठना मत। ठीक सै, इब सोऊंगी आराम तै। बढ़िया, इसका भी चाव चढ़ रहा है, काम भी तो कराना पड़ेगा, उसका तो फोन भी ना आया है। और सै तले ही तले, माँ देख ले, इसके कान पे मारे, इसका न्यू समझ में ना आवे। ले आवांगे, करवा लेंगे ठीक, कोई बात करवा लेंगे ठीक, ठीक कोन कराना, नया कूलर ल्याणा है। मुंह तो देख ले इसका। भाई, अगला स्टेप दे। ले ले, यो भी उरा ही पड़ा है, इसने भी मैं ही ठाऊंगी। न्यू नहीं घर का कोई माणस काम भी कर ले तो। दोनों झाड़ू उरे फूक राखी हैं बुढ़िया ने, और फिर कह दे ना तो न्यू कहेगी, "झाड़ू कित सै ए?" झाड़ू ठिकाणे धरोगे जद तो पावेंगी ये लकड़ी, देख। भाभी, राम राम। राम राम देवर। यू के कर रही हो तुम? के करूं, घर का धंधा फूकूं, बैठ जा। भाभी, भैया। बहुत शरीफ सै, मैं कहूँगी ना वो ए काम करेगा। इब तू हाँ कह दे, देख तेरे भले की कहूँ हूँ, घूम आया करे। अरे घर में पड़ी रहे, गर्मी में सड़े जा है, वो तन्ने घुमा ल्यावेगा किते बाहर। मैं तो खुद बोर होगी यहाँ पे बैठे बैठे, लाइट यहाँ पे नहीं आती, पंखे एसी यहाँ पे नहीं है, बाहर मैं कम से कम अच्छे से तो रह रही थी। हाँ, ओ उरा भाई।